मोरो मां के अपडेट का नालो रिपोर्ट करे हुआ रिजवान अली जुमानी ॾहीं मुहर्रमुल हराम जे दिहाड़े ते मोरो ऐं भरपासे इलाक़े मां नंढा वॾा मातमी जुलूस मरकज़ी मांबारगाह हुसैनी पहुता, जितां मरकज़ी मातमी काफ़िलो अंजुमन हुसैनी मोरो जे अॻवाणनि जी अॻवाणी में तमामु शबीहन अलम पाक हो ज़ुलजनाज़ बरामद कियो वियो, जेको पंहिंजे रिवायती रूटनि खां थींदो मेजर चौक ते पहुतो। मातमी जुलूस में अज़ादारनि पारां सीना ज़नी गर्ज़न जो मातम ऐं ज़ंजीर ज़नी करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई वई। ज़ंजीर ज़नी दौरान केतिराई मोमिन ज़ख़्मी थी पिया, जिन खे सिहत खाते ऐं मुख़्तलिफ़ सियासी क़ौमपरस्त तंज़ीमुनि पारां लॻायल मेडिकल कैंपुनि ते तिबी इमदाद ॾिनी वई। सिक्योरिटी जा इंतज़ाम बहितर रखण लाइ रेंजर्स, पुलिस, ओपन बॉय स्काउट ग्रुप, अमलदार स्काउट ग्रुप अंजुमन हुसैनी के रज़ाकारनि, मक़ामी रज़ाकारनि फ़राइज़ सरअंजाम ॾिना। सफ़ाई जे निज़ाम खे बहितर रखण लाइ म्यूनिसिपल कमेटी मोरो, बिजली जे निज़ाम खे बहितर रखण लाइ साफ़िन जुमानी, बख्शल अहमद, रिज़वान अली जुमानी, अनवर अली सोलंकी, अमीन चौहान, जानी मोराई, वहीद मस्तोई, मुनीम आराई, जॾहिं त वापडा सेप्को मोरो सिहत खाते, फायर ब्रिगेड अमले, एम्बुलेंस समेत ॿियनि ड्यूटी सरअंजाम ॾिनी। इन काफ़िले दौरान मुख़्तलिफ़ हंधनि ते पाणी, खीर जो सबीलूं, लंगर, न्याज़ जो एहतमाम पिणु कयो वियो। मरकज़ी काफ़िलो हुसैनी चौक ते पहुतो, जिते शाम गरीबा बर्पा कई वई, जॾहिं त अलामा औशाक अली आमिर ख़िताब कयो, जंहिं बाद काफ़िलो मरकज़ी मांबारगाह हुसैनी पहुची नहर थी वियो, जिते दुआ पढ़ण बाद लंगर न्याज़ तक़सीम कयो वियो।